दोस्तों नमस्ते प्रणाम। आज हम आप लोग के एगो बहुत ही सुंदर सा नकटा झूमर जे भी कैसे के लो सुनाओ तनी आप लोग के कैसा लगे कमेंट करो लो। बहुत सुंदर बा, पूरा सुनब लो। बनवा मेरो वेरा घुराई हमार सिया हमसे बिछड़ गई। बनवा मेरो वेरा घुराई हमार सिया हमसे बिछड़ गई। फुलवा पर बैठल भावरवा से पूछे, फुलवा पर बैठल भंवरवा से पूछे, भंवरा तू देता बताई हमार सिया हमसे बिछड़ गई। बनवा मेरो वेरा घुराई हमार सिया हमसे बिछड़ गई। गेंदा गुलाब जूही बेला से पूछे, कलियन से पूछे बिल खाई हमार सिया हमसे बिछड़ गई। बनवा मेरो वेरा घुराई हमार सिया हमसे बिछड़ गई। बड़े